नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मैं दुश्मन ला बदना दे के मैं विधि बतात हूँ। बदना दे के ना ओला, दुश्मन ला मार सकथत। 15 दिन के अंदर ना बिना बकरा काटे वो दुश्मन ह खतम हो जाही। अब ओकर तरीका मैं बता कइसे करना हे। गांव के देवी शीतला हे महामाया, उहाँ जाके एक ठा लाल के मुर्गा धर देबे। लाल के मुर्गा धरबे, अब कपड़ा मन ला पूरा हेर देबे, नंगा रहना है। नंगा रहे के बाद देवी ला मनाबे, फलाना आदमी ला बदना देवत हँव माता, अतना दिन के आवत ला वो खतम हो जाए, ऐसे एक तैं ओला बदना दे दे। मुर्गा ला पहले ओकर चोंच ला धो ले, पैर ला धो ले, ओकर बाद चावल चबा, दुश्मन के नाम से अतना दिन के 15 दिन के बदना देवत हँव, 15 दिन के आवत ला वो खतम हो जाए, ऐसे बदना दे दे। ओकर बाद वो देवी के नाम से काट दे हे मुर्गा ला। मुर्गा काटे के बाद एक नींबू काटबे, ओम दू लौंग गाड़, आधा नींबू में दारू डाल के उहमें निचोड़ दे। 15 दिन के आवत ला वो दुश्मन ह बिस्तर पकड़ लिही। बिस्तर पकड़िस, ओकर बाद एक नरियर अउ एक नींबू शमशान घाट म दुश्मन के नाम से ओला गड़िया दे। गड़ियाच अउ ओती दुश्मन खतम हो जाही। एकर मैं मंत्र ला बतात हूँ। भरवा काड़ी के बाद चूड़ी पाट के मार, पेट खिली के मार, चको सूजी के मार, सूजी के मार, पीर के मार, मारा बरी, लेवा प्राण, आठों दिन 10 दिन खात मार, पियत मार, डेरी पान धुरत पांच ला, मोच ला, मुकुच ला, महादेव पर्वतिया, मोच आ, समुख व्यक्ति ला बदना देथम, 15 दिन के अंदर चट पर सिरा जाए। दोस्तों, ये मंत्र है, मैं जैसने प्रयोग बता तैसने कर, वो दुश्मन 15 दिन के अंदर वो चट पर सिरा जाही। जय माँ काली।